तराशी आमदम बरसरे मतलब सो शेरून अस्तासो नज़र तकदम छे दसरे झंडे लांदे हर सूक मुसलमान दसरे झंडे लांदे हर सूक मुसलमान खुद दसरे झंडे दा रंग कुफर दे हर सड़े दावाई रबाब कुफर दे खुदा चावन वेल जंग कुफर दे दो शेरुन नूर मचे दुकड़े बाजी और कवाले प मज़ारात हक हक तोर जामे अली अली और आज़ादार कुफर दे दनन मुफ्तियम फतवगर यम हर सड़े काफिर कोम जमुंग नूर सकार दे जमुंग खुबस्कार कुफर दे दनन मुफ्तियम फतवगर यम हर सड़े काफिर कोम जमुंग नूर सकार दे जमुंग खुबस्कार कुफर दे सो शेरुन है मचे सखो पकार दी प दुनिया दल तनूर सिदी द गुनाह द सवाब न बगैर दल तनूर सिदी द गुनाह द सवाब न बगैर खबर निश्त दलता हिस्से द आज़ाब न बगैर हर सो काफिर दे हर सड़े बेपार दवीनी कवी सखो पकार दी प दुनिया द दी हिसाब न बगैर और जमात दौर दस्पिन पोश बल सकार खुनो जमात दौर दस्पिन पोश बल सकार खुनो फ़कत मलंडे निच हरकत और द कबाब न बगैर दही को पिल्ले का कमा जमात दौर दस्पिन पोश बल सकार खुनो फ़कत मलंडे निच हरकत और द कबाब न बगैर दल तपतरस द संदर नाद बीखी जायज़ दे दा कार रवा दे खुद फ़िक़्ह द किताब न बगैर दल तपतरस द संदर नाद बीखी जायज़ दे दा कार रवा दे खुद फ़िक़्ह द किताब न बगैर और जमा का कारो पैगम्बरा स्ता पनंग में कारो जमा का कारो पैगम्बरा स्ता पनंग में कारो हर चा मन ले द खुद रंग द आदाब न बगैर और जमंग पस्पिन जामा दाग दे दा माज गुमराह दे जमंग पस्पिन जामा दाग दे दा माज गुमराह दे हर मुला दा वयल दजान दे एहतिसाब न बगैर जमंग पस्पिन जामा दाग दे दा माज गुमराह दे हर मुला दा वयल दजान दे एहतिसाब न बगैर दल तनूर सिदी द गुनाह द सवाब न बगैर खबर हिस निश्ता दल तहिस द आज़ाब न बगैर दरमान वैसे माँ दगा कलो जो तरन्नुम मनको मनोरो बाइक चिता सुनिश्तलियान बिया पखपल मलगरो नंग कवलम्स दकई चे कल द प्रापेगंडी वखराची नुचे देवजे न प्रापेगंडे की गीता सुदा प्रापेगंडी जवाब का जवाब प्रापेगंडा कोई न बिया बता सुता गसीसो दागे बता उस तबिया समारात मिलावी की खामखा नोजा बायत पोए कसन बुशवी रागस्ती मोला सो के लाटी नुना रागस्ती मोला सो के लाटी नुना बलोम टोल कुसो के लाठी नुना बलोम टोल कुसो के लाठी नुना पकार दद शहीद पकबर तकासर झंडा पकार दद शहीद पकबर तकासर झंडा पकार दी जनाजो की लाटी नुना पकार दी जनाजो की लाटी नुना बलूम टोल कुसो के लाटी नुना ब्याचा पिनन रावळे
دا غلبیل سینا بیا چاپی نن راوړې د غلبیل سینا چا بل کړل ادیرو کې لاټي نونا بلوم ټول کوسو کې لاټي نونا پکار د چې عمل کی خمو وے باچا خانی پکار د چې عمل کی خمو وے باچا خانی کنا تشمو پخلو کی لاٹی نونا کنا تشمو پخلو کی لاٹی نونا ملوم ټولو کوسو کی لاٹی نونا آخری شعر دے مازچی دورزی کړي کنزل هم هغه خلق مازا چې دورزی کړي کنزل هم هغه خلق بیا چغي وحش پو کې لاټي نونا بیا چغي وحش پو کې مینا مازچی دورزی کړي کنزل هم خلق بیا چغي وحش پو کې لاټي نونا بلوم ټول کوسو کې لاټي نونا راغستی مولا سو کی مرنا